केंद्र ने करसानें दी भलाई बेहतरी लेई पैकेज कीता मंजूर, केईं स्कीमें गी बी दित्ती मंजूरी। करसानें दी आमदनी बधाने दे कन्नो-कन्नी अन्नदाने दी सुरक्षा उप्पर बी दित्ता जाग बल। भारत दे मुक्ख न्यायाधीश डाक्टर जस्टिस डी वाई चंद्रचूड़ होरें जम्मू कश्मीर ते लद्दाख हाई कोर्ट परिसरें दा जम्मू दे रैका च रक्खेआ नींह पत्थर। 800 करोड़ रपें दा मती लागत कन्नै रिकार्ड समें च एह् परिसर कीता जाग त्यार। उपराज्यपाल होरें अमरनाथ यात्रियें लेई बालतल ते चंदनबाड़ी च बनाए गेदे दो अस्पतालें दा कीता उद्घाटन। उ'नें जम्मू कश्मीर प्रशासन गी आखेआ जे श्रद्धालुएं गी बेहतरीन सुविधा उपलब्ध करोआने गी यकीनी बनाया जा। ते केंद्री गृह मंत्रालय ने औंदी श्री अमरनाथ जी दी यात्रा गी लेइयै सुरक्षा इंतजामें दा तफसीली जायजा लेआ। अमरनाथ गुफा ते एह्दे आले-दुआले दे इलाकें च इस बारी भारत तिब्बत सीमा पुलिस बल दे जोआनें गी कीता जाग तैनात। नमस्कार, डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ। ते हून पेश न खबरां विस्तार कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी प्रधानता च लग्गी दी केंद्री मंत्रिमंडल दी बैठका च राश्ट्री शोध स्थापना बिल 2023 गी संसद च पेश करने गी मंजूरी देई दित्ती गेई ऐ। इस बिल दे पास होई जाने कन्नै इक राश्ट्री शोध फाउंडेशन दी स्थापना दी बत्त पद्धरी होई जाग। एह्दे कन्नै सारे देश दे बक्ख-बक्ख विश्वविद्यालय, कालजें च शोध इदारें दे प्रयोगशालाएं च इक शोध ते नवाचार दी संस्कृति गी बढ़ावा देने च मदाद थ्होग। एह्दे कन्नै राश्ट्री शिक्षा नीति दी सिफारशें मताबक 2023 शा 2028 तोड़ी 5 ब'रें आस्तै 50,000 करोड़ रपें दी लागत कन्नै देश च साइंसी क्षेत्र च खोज ते विकास दा कम्म कीता जाई सकोग। केंद्री मंत्रिमंडल दे फैसले दी जानकारी दिंदे होई सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें आखेआ जे एह्दे कन्नै मुल्खा च शोध दे कम्में च मता बाद्धा होग। कृषि मंत्रालय के साथ किसान कल्याण मंत्रालय भी इसका नाम रखा गया और किसानों को लेके प्राथमिकताएं भी दी गई, निर्णय भी किए गए और आज भी गन्ना किसानों को उचित मूल्य मिले तो 1 अक्टूबर 2023 से 30 सितंबर 2024 तक की अवधि में चीनी मिलों के द्वारा गन्ने किसानों को उचित प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च लग्गी दी आर्थिक मामलें बारै मंत्रिमंडल समिति दी बैठका च करसानें आस्तै नमियें ते नवाचार आह्लियें स्कीमें दा इक पैकेज मंजूर करी लैता गेआ ऐ। तकरीबन 3,70,128 करोड़ रपें शा मती लागत कन्नै इ'नें स्कीमें उप्पर कम्म कीता जाग, जेह्दा मकसद करसानें गी आर्थिक तौर उप्पर उबड़ा चुक्कना ते राई-बाई दा निरंतर विकास करना ऐ। एह्दे कन्नै ना छड़ा करसानें दी आमदनी च बाद्धा होग, सगुआं देसी तरीके कन्नै कीती जाने आह्ली राई-बाई, मिट्टी दा नरोएपन बनाई रक्खने ते खाद्य सुरक्षा गी बढ़ावा देने च मदाद थ्होग। केंद्री मंत्री मनसुख मांडविया होरें एह्दे बारै जानकारी दिंदे होई दस्सेआ जे इ'नें स्कीमें कन्नै करसानें गी सस्ते भाएं हैल, बीऽ ते होर राई-बाई कन्नै जुड़े दे उपकरण असानी कन्नै उपलब्ध होई सकङन। एह् स्कीम केंद्र सरकार आसेआ पूरी चाल्ली प्रायोजित ऐ ते एह्दे कन्नै हर सतह उप्पर करसानें गी हर किस्म दी स्हूलत पजाने लेई कम्म कीता जाग। सब्सिडी में से 1500 करोड़ रुपया यानी कि 50% राशि स्टेट गवर्नमेंट को सपोर्ट के लिए दी जाएगी। भारत दे मुक्ख न्यायाधीश डाक्टर जस्टिस डी वाई चंद्रचूड़ होरें जम्मू कश्मीर ते लद्दाख हाई कोर्ट परिसरै दा अज्ज जम्मू शैह्रा दे बाह्रले इलाके रैका च नींह पत्थर रक्खेआ। तकरीबन 800 करोड़ रपें दी लागत कन्नै बनाए जाने आह्ले इ'नें अदालती परिसरें च अज्जै कल्लै दियां सब्भै आधुनिक स्हूलतां उपलब्ध होङन। इस मौके उप्पर जम्मू कश्मीर दे उपराज्यपाल मनोज सिन्हा, केंद्र शासित प्रदेश लद्दाख दे उपराज्यपाल बी डी मिश्रा, जम्मू कश्मीर ते लद्दाख हाई कोर्ट दे जज बी समारोह च शामिल हे। साढ़े जम्मू संवाददाता मताबक असरदार तरीके कन्नै न्यायिक व्यवस्था गी अमल च आह्नने गी लेइयै इस परिसरै च बक्ख-बक्ख भांति दियां केईं स्कीमां उपलब्ध होङन। एह्दे च 35 कोर्ट रूम ते 1000 वकीलें दे चैंबर दी व्यवस्था होग ते लोड़ पौने उप्पर भविक्ख च इसी होर बी बधाया जाई सकदा ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें सलाना अमरनाथ यात्रा शा पैह्ले डीआरडीओ ते जम्मू कश्मीर प्रशासन आसेआ बालतल ते चंदनबाड़ी च बनाए गेदे 100-100 बिस्तरें आह्ले द'ऊं अस्पतालें दा अज्ज उद्घाटन कीता। इ'नें अस्पतालें च शरधालुएं गी मैडिकल सुविधा उपलब्ध करोआने लेई सब्भै आधुनिक स्हूलतां मजूद न। जम्मू कश्मीर दे सेह्त ते मैडिकल शिक्षा मैह्कमे दे सचिव भूपेंद्र कुमार होरें आखेआ जे प्रशासन ने इ'नें अस्पतालें गी बनाने आस्तै 13-13 करोड़ रपेऽ उपलब्ध करोआए न। उपराज्यपाल होरें आखेआ जे 15 दिनें दे अंदर-अंदर इ'नें द'ऊं अस्पतालें गी बनाया जाना बड़ा गै शानदार कम्म ऐ। उ'नें प्रशासन गी आखेआ जे ओह् अमरनाथ यात्रियें गी हर चाल्ली दी मुमकिन सुविधा उपलब्ध करोआन। बाटे दिनें तोड़ी चलने आह्ली एह् यात्रा 1 जुलाई थमां शुरू होइयै 31 अगस्त तोड़ी जारी रौह्ग। शरधालुएं दा पैह्ला जत्था 30 जून गी जम्मू च भगवती नगर आह्ले आधार शिविर थमां रवाना होग। से संबंधित और हमारे स्वास्थ्य विभाग से संबंधित उन सब लोगों के प्रति मैं हृदय से कृतज्ञता ज्ञापित करता हूं। और बात अधूरी होगी अगर मैं माननीय प्रधानमंत्री जी और भारत सरकार के स्वास्थ्य मंत्रालय को धन्यवाद न दूं। उनकी बात करने के बाद बहुत ही सहज ढंग से स्वास्थ्य मंत्रालय ने कहा कि नहीं साहब, हम इस बार भी करेंगे, और इसके लिए उन्होंने फंडिंग भी उपलब्ध कराई। सामान्य रूप से डॉक्टर सेवा के कार्य में ही लगे रहते हैं, लेकिन इस यात्रा में जो सेवा आप करेंगे, मुझे लगता है कि वो मरीजों से जो आशीर्वाद आपको मिलता है, उससे ज्यादा इस बार केंद्री गृह मंत्रालय ने जम्मू कश्मीर च श्री अमरनाथ जी दी सलाना यात्रा आस्तै सुरक्षा व्यवस्था गी तफसीली समीक्षा कीती। इस दौरान उ'नें कुसै बी चाल्ली दी आतंकवाद वारदात दा मुकाबला करने लेई ड्रोन, खोजी कुत्ते ते हवाई सर्वेक्षण आह्ली टीमें दी मदाद लैने लेई आखेआ। नार्थ ब्लाक च लोआई गेदी इस बैठका दी प्रधानता केंद्री गृह सचिव अजय भल्ला होरें कीती। उ'नें केंद्री हथेआरबंद पुलिस बलें, सीआरपीएफ, बीएसएफ ते भारत तिब्बत सीमा पुलिस दे सीनियर अधिकारियें दे कन्नोकन्नी खुफिया एजेंसियें, फौज, जम्मू कश्मीर पुलिस, सिविल प्रशासन ते अमरनाथ श्राइन बोर्ड दे अधिकारियें बी एह्दे च हिस्सा लैता। इस मौके उप्पर यात्रा गी सुरक्षा ते हर पैह्लू उप्पर तफसीली चर्चा कीती गेई ते इस गल्ला उप्पर बल दित्ता गेआ जे सारियां एजेंसियां आपूं च तालमेल बनाइयै कम्म करन ते कुसै बी चुनौती आह्ले हालात च ओह् आपूं च रलियै कम्म करन। इस बारी सुरक्षा बंदोबस्तें च जेह्ड़ा प्रमुख बदलाव कीता गेआ ऐ, ओह्दे च प्हाड़ी इलाके च जंग करने च माहिर भारत तिब्बत सीमा पुलिस गी गुफा आह्ले इलाके च सीआरपीएफ दी थाह्र तैनात कीता जाग। आमतौर पर इस बल दा इस्तेमाल उच्चें थाह्रें उप्पर बचाव कम्में लेई कीता जंदा ऐ ते इस बारी इ'नेंगी गुफा आह्ली थाह्रा च तैनात कीता गेआ ऐ। जम्मू कश्मीर दी सरकार बाबा अमरनाथ जी दी पवित्र गुफा दी यात्रा उप्पर औने आह्ले श्रद्धालुएं दे स्वागत गी लेइयै तैयार ऐ। कठुआ दे जिला प्रशासन ने जम्मू कश्मीर दे प्रवेश द्वार लखनपुर च यात्रियें दी सुविधा गी लेइयै सब्भै प्रबंध करी लैते न। इ'नें यात्रियें दे पंजीकरण गी लेइयै काउंटर, सेह्त सहायता, शौचालय ते 7500 यात्रियें दे ठैहरने लेई इंतजामें गी मुकदा रूप देई दित्ता गेआ ऐ। कठुआ दे डिप्टी कमिशनर राकेश मन्हास होरें सब्भनें प्रबंधें दा जायजा लैता। इस दौरान उ'नें पत्रकारें गी संबोधित करदे होई दस्सेआ जे यात्रियें गी रजिस्टर होई दी गिनतरी गी दिखदे होई उ'नें ठैहरने लेई मुफ्त लंगर तोड़ी ते सब्भै प्रबंध होई चुके दे न। इस मौके उप्पर उ'नें उत्थै कीते गेदे इंतजामें दी समीक्षा कीती ते इस बारै साढ़े कठुआ आह्ले संवाददाता दी एह् विशेष रिपोर्ट। यहाँ पे लखनपुर यार्ड में अपना ई-केवाईसी टैगिंग और आरएफआईडी करा के जाएं। इसकी सुविधा के लिए उनके लिए छह काउंटर यहाँ पे लगाए गए हैं। ये छह काउंटर 24 घंटे चलेंगे और आरएफआईडी टैगिंग और ई-केवाईसी करेंगे। जम्मू कश्मीर सरकार अमरनाथ यात्रियों के स्वागत के लिए पूरी तरह से तैयार है। हम इस समय गेटवे ऑफ जम्मू कश्मीर लखनपुर में खड़े हैं और जहां पर एक ट्रांजिट कैंप तैयार किया गया है, जहां पर यात्रियों के आने के बाद उनके रजिस्ट्रेशन, आरएफआईडी कार्ड बनाने के लिए, मेडिकल सुविधा और तमाम सुविधाएं देने के लिए उनके तमाम बंदोबस्त किए जा रहे हैं। सालाना अमरनाथ जी दी यात्रा गी शुरू होने शा पैह्ले जम्मू थमां बनिहाल तगर अज्ज इक अभ्यास कीता गेआ, जिस दौरान श्रद्धालुएं दी सुरक्षा गी पूरी चाल्ली यकीनी बनाने लेई सुरक्षा दे होरनें इंतजामें दी समीक्षा कीती गेई। सुरक्षा बलें दी कार्रवाई दी अगुवाई करदे होई पुलिस दे अतिरिक्त महानिदेशक मुकेश सिंह होरें इस सारे अभ्यास कार्रवाई दी निगरानी कीती। इस मौके उप्पर उंदे कन्नै केईं होर दूए सीनियर अधिकारी बी शामिल हे, जिनें जरनैली शिड़का उप्पर उपलब्ध सब्भै सुविधाएं दी ते सुरक्षा इंतजामें दी तफसीली समीक्षा कीती। इस दौरान उ'नें जम्मू, उधमपुर ते रामबन जिला प्रशासन आसेआ श्रद्धालुएं लेई कीते गेदे प्रबंधें दा बी जायजा लैता। प्रशासन आसेआ औने आह्ले अमरनाथ यात्रियें लेई रौह्ने दी सुविधा च बाद्धा कीता जा करदा ऐ ते एह्दी समर्थ 5000 तोड़ी बधाने दे इंतजाम कीते जा करदे न। एह्दे आस्तै काजीगुंड दी अखरोट दी फैक्टरी च 2400 बिस्तरें आह्ली यात्री निवास ते कुलगाम जिले च एफसीआई मीर बाजार च 2600 बिस्तरें आह्ला ई-यात्री निवास बनाया जा करदा ऐ। इ'नें द'ऊं केंद्रें दे बनी जाने दे कन्नै यात्रा आस्तै रस्ते च श्रद्धालुएं दी ठैह्रने दी सुविधा च मता बाद्धा होग। एह्दे कन्नै गै यात्रियें दी सुविधा लेई पैहलगाम ते बालटाल दौनें यात्रा रस्तें उप्पर कोई 132 बक्ख-बक्ख थाह्रें लंगर लाने दा बी प्रयोजन रक्खेआ गेदा ऐ, जेह्ड़े अमरनाथ यात्रियें गी लेइयै खाने-पीने दी सुविधा उपलब्ध करोआङन। इंदे शा मते सारे लंगर संगठनें अग्गें गै जरूरी स्हूलतां उत्थै स्थापत करी दित्तियां न। एह्दे अलावा रामबन, चंद्रकूट, काजीकुंड, एफसीआई, मीर बाजार ते जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली शिड़का उप्पर त्रै होर थाह्रें 42 होर लंगर लाए जाङन। इस साल 1 जुलाई थमां शुरू होने आह्ली श्री अमरनाथ जी दी सलाना यात्रा शा पैह्ले भगवान शिव दी छड़ी मुबारक दे कस्टोडियन महंत दीपेंद्र गिरी होरें यात्रा लेई कार्यक्रमें दी घोशणा कीती ऐ। उ'नें आखेआ जे भूमि पूजन, नवग्रह पूजन ते ध्वजारोहण जनेही प्राचीन रिवायतें ते रीति रिवाज मताबक अषाढ़ पूर्णिमा आह्ले दिन 3 जुलाई गी पैहलगाम च छड़ी मुबारक दी पूजा अर्चना मगरा सलाना यात्रा उत्थूं दा अग्गें शुरू होई जाग। महंत दीपेंद्र गिरी होरें सभनें साधुएं ते होर यात्रियें गी आखेआ ऐ जे ओह् छड़ी मुबारक यात्रा च हिस्सा लैने लेई पैह्ले गै अपना यात्रा पंजीकरण करवाई लैन, कीजे पंजीकृत यात्रियें गी गै इस यात्रा च शामिल होन दित्ता जाग। तोआईं जम्मू प्रशासन ने पंज थाह्रें पंजीकरण केंद्र बनाए न, जिंदे च दो चेचे तौरा उप्पर छड़े साधुएं लेई न। केंद्र वैष्णवी धाम, महाजन सभा, पंचायत घर ते द'ऊं गीता भवन ते राम मंदिर च बनाए गे न। जम्मू दियां डिप्टी कमिशनर अवनी लवासा हुंदे मताबक सारे इंतजाम करी लैते गेदे न ते अमरनाथ यात्रियें दे स्वागत गी लेइयै प्रशासन पूरी चाल्ली त्यार ऐ। उ'नें आखेआ जे जम्मू जिले च 33 रौह्ने-बौह्ने आह्ले केंद्र स्थापत कीते गेदे न, जिंदे च सभां, सरां ते होरनियां थाह्रां शामिल न। एह्दे अलावा जम्मू यात्री भवन निवास च छड़े पंजीकृत यात्रियें गी गै रौह्ने दी अनुमति होग। सैलसफा मैह्कमे दे सचिव डाक्टर सैयद आबिद रशीद शाह होरें कल दक्खन कश्मीर दे इलाके दा दौरा लाइयै औंदी श्री अमरनाथ जी दी यात्रा गी लेइयै केइयें इंतजामें दी समीक्षा कीती। सचिव होरें यात्रा दे नुनमुन आधार शिविर दा दौरा लाया ते उत्थै कीते गेदे इंतजामें दी जानकारी हासल कीती, जिंदे च बिजली, पानी, साफ-सफाई, सुरक्षा, खाने-पीने ते होर दूइयां सुविधां शामिल हियां। इस दौरान उ'नें यात्रा आह्ले रस्ते च अधिकारियें दी तैनाती दी समीक्षा बी कीती तां जे यात्रियें गी कुसै चाल्ली दी असुविधा दा सामना नेईं करना पवै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कश्मीर दी समृद्ध संस्कृति, कला ते दस्तकारियें गी दर्शाने आह्ली लाजवाब पैह्ल वितस्ता कश्मीर उत्सव दे आयोजन लेई सराहना कीती ऐ। एह् वितस्ता प्रोग्राम पूरे देश अग्गें कश्मीर दी कला, संस्कृति, साहित्य ते खान-पान बगैरा गी दर्शाने आस्तै आयोजित कीता गेआ। इस सरबंधै च केईं प्रोग्राम जेह्ड़े चेन्नई च शुरू होए हे, श्रीनगर च आइयै संपन्न होए। इस दौरान द'ऊं राज्यें दे नौजवानें कश्मीरी संस्कृति दी जानने दा बड़ा मता उत्साह दिक्खेआ। आम लोकें तोड़ी कश्मीरी संस्कृति गी पचाने आस्तै केईं कार्यशाला, कैंप, सैमिनार ते प्रदर्शनियां बी लोआइयां गेइयां, जिंदे च मते सारे लोकें हिस्सा लैता, जिनेंगी इत्थूं दे बारे च जानकारी हासल करने दा मौका थ्होआ। वितस्ता प्रोग्राम दे बारे च अमृत महोत्सव कन्नै जुड़े दे केईं ट्वीटें दा परता दिंदे होई प्रधानमंत्री होरें इक ट्वीट राहें बेहतरीन पैह्ल लेई बधाई दित्ती ते आखेआ जे कश्मीर उत्सव कन्नै देश भरै दे लोकें गी ना छड़ा राज्य दी समृद्ध संस्कृति ते विरासत गी जानने दा मौका थ्होग, बल्के एह् कार्यक्रम देशवासियें गी इक सूत्र च परोने दा शानदार प्रयास बी ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें शानदार योगदान गी लेइयै जेम इंडिया दे सारें शा बेहतर प्रदर्शन करने आह्लें गी मबारकबाद दित्ती ऐ। बंज ते उद्योग मंत्री पीयूष गोयल हुंदे इक ट्वीट उप्पर प्रतिक्रिया दिंदे होई श्री मोदी होरें आखेआ जे इस चाल्ली दे जतनें कन्नै इक मजबूत, निग्गर, खुशहाल ते आत्मनिर्भर भारत बनाने दी यात्रा च मदाद थ्होग। पीयूष गोयल होरें जानकारी दित्ती जे बेहतरीन प्रदर्शन करने आह्लें गी मान्यता दिंदे होई उ'नेंगी क्रेता विक्रेता गौरव सम्मान समारोह 2023 च पुरस्कार दित्ते गे न। सेह्त ते परिवार कल्याण मंत्रालय दे क्रेता विक्रेता गौरव सम्मान समारोह 2023 जित्ती लेआ ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आतंकवादी हमले च मारे गेदे नागरिक दीपू दी घरै आह्ली गी अज्ज राजभवन श्रीनगर च नियुक्ति पत्र सौंपेआ। दीपू दी आतंकवादियें इस ब'रे 29 मई गी अनंतनाग च हत्या करी दित्ती ही। उपराज्यपाल होरें शहीद नागरिक दे परिवार आह्लें गी हर संभव सहायता देने दा भरोसा दोआया। इस मौके उप्पर दीपू दे परिवार दे सदस्य बी उत्थै शामिल हे। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें विशिष्ट सेवाएं लेई कल पुरस्कार प्रदान कीते। इंदे च हथेआरबंद बलें ते भारतीय तट रक्षक बल दे 84 सेवानिवृत्त ते सेवानिवृत्त कर्मियें गी 52 अति विशिष्ट सेवा मैडल दित्ते गे न। राष्ट्रपति भवन च लोआए गेदे इक रक्षा अलंकरण समारोह दौरान एह् पुरस्कार दित्ते गे। लेफ्टिनेंट जनरल एडीएस अजूला, जेह्ड़े श्रीनगर दी चिनार कोर दे साबका कमांडर हे ते उ'नें कश्मीर वादी च कब्जा रेखा दी राखी हिफाजत करने च टकोह्दा योगदान दित्ता, उ'नेंगी उत्तम युद्ध सेवा मैडल कन्नै सम्मानित कीता गेआ। भारती वायुसेना दे प्रमुख एयर चीफ मार्शल वीआर चौधरी होरें भविक्ख दे युद्धें दी लड़ने आस्तै आधुनिक प्रौद्योगिकी दे इस्तेमाल गी बढ़ावा देइयै भारती वायुसेना आसेआ युद्ध सैनिक तैयार करने दी जरूरता पर लोऽ पाई। नमीं दिल्ली च इक सैमिनार च बोलदे होई उ'नें आखेआ जे सैन्य मामलें च क्रांति लेई नमीं तकनीकें दे प्रभाव ने इस सच्चाई गी मन्नने लेई मजबूत करी दित्ता ऐ ते सैन्य दृष्टिकोण गी लेइयै नमें निवेश कीते जाने लोड़चदे न। एयर चीफ मार्शल होरें आखेआ जे एह् समझदे होई जे युद्ध लड़ने दे तौर तरीकें च बदलाव आवा करदा ऐ, मनुक्खें आसेआ कीते जाने आह्ले नमें-नमें किस्में दे जारी रक्खेआ जाना लोड़चदा ऐ। उ'नें औने आह्ले ब'रें च अफसरें दी पूरी पीढ़ी गी प्रौद्योगिकी दे इस्तेमाल गी गति बधाने लेई परतियै शिक्षित करने लेई बी आखेआ ऐ। सड़क यातायात ते जरनैली सड़कें सरबंधी मैह्कमे दे मंत्री नितिन गडकरी होरें आखेआ जे पिछले 9 ब'रें दौरान देश च जरनैली सड़कें दी लंबाई च तकरीबन 59% दा बाद्धा दर्ज कीता गेआ ऐ। सड़कें दे विस्तार कन्नै भारत अमरीका दे मगरा दूआ सारें शा बड्डा सड़क ढांचे आह्ला मुल्ख बनी गेआ ऐ। नमीं दिल्ली च पत्रकारें कन्नै गल्ल करदे होई श्री गडकरी होरें आखेआ जे 2013-14 च जरनैली सड़कें दी कुल लंबाई तकरीबन 91,000 किलोमीटर ही, जेह्ड़ी हून 2022-23 च बधियै 1,45,000 किलोमीटर होई गेई ऐ। उ'नें आखेआ जे पिछले 9 सालें दौरान चार लेन आह्लियें जरनैली सड़कें दी लगभग दुगना करी दित्ता गेआ ऐ। मंत्री होरें अग्गें आखेआ जे फास्टैग दे इस्तेमाल कन्नै चुंगी दी गैह्राई च मता बाद्धा होआ ऐ। उ'नें आखेआ जे 2022-23 च एह् रकम 41,342 करोड़ तोड़ी पुज्जी गेई ऐ, जेह्ड़ी 2013-14 च 4,770 करोड़ ही। श्री गडकरी होरें आखेआ जे सरकार दा लक्ष्य 2030 तोड़ी टोल राजस्व गी 1,30,000 करोड़ रपेऽ तोड़ी पजाना ऐ। सऊदी अरब दे अराफात दे मैदानी इलाके च दुनिया दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां 2 मिलियन शा मते हज यात्री अज्ज किट्ठे होए न। ओह् सारे माउंट अराफात च किट्ठे होइयै, जित्थें 1400 ब'रे पैह्ले पैगंबर मोहम्मद होरें अपने खीरी प्रवचन दित्ते हे। एह् हज यात्री अज्ज रातीं इत्थें गुजरने दे मगरा कल बडलै मीना वापस परतोई जाङन, जित्थें शैतान गी पत्थर मारने दी रस्म होग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें बर्लिन च आयोजित कीते गेदे विशेष ओलंपिक सोहे आह्ली खेढें च 202 तगमे जित्तने आह्ली खिडारियें गी मबारकबाद दित्ती ऐ। इंदे च 76 सोने दे तगमे बी शामिल न। इक ट्वीट च श्री मोदी होरें आखेआ जे उंदी कामयाबी सारा देश रलियै सच्ची भावना कन्नै मना करदा ऐ ते देश इनें शानदार खिडारियें दी मबारकबाद दिंदा ऐ। एह्दे कन्नै गै डोगरी खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। देओ इजाजत। नमस्कार।